अरे चलता डहरिया, अरे चलता डहरिया, पीरा जाल पावरे, अजुनियों से दूर बा बलमवा के गाँव रे, जुनियों से दूर बा बलमवा के गाँव रे। चलता डहरिया, अरे चलता डहरिया, पीरा जाल पावरे, जुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे, जुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे। सादा के भाव बा का कहत रे कथी नहीं जाए बा का गाड़ी घोड़ा रुए चक्कर में लागल बनी। जाए के अकेल बा संगी न साथी, जाए के अकेल बा संगी न साथी, नई के सवारी रे गाड़ी घोड़ा हाथी, नई के सवारी रे गाड़ी घोड़ा हाथी। बीच दरिया बीच दरिया दरियाओं में नइखे नाव रे, जुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे, जुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे। आगे सादा के भाव बा करनी न धरनी त फेरा में परनी, करनी न धरनी त फेरा में परनी, बड़ा रे कठिन बापार कोई बैतरनी। बैतरनी नदी का वर्णन बा जो में हाड़ मांस रक्त तीनों एक साथ बहेला। संत जन बाड़े अपना चिंतन से अपना शरीर के ही बैतरनी नदी बना देले, जन में हाड़ मांस रक्त तीनों बहेला। वही शरीर के हमनी के पार करे के बा कैसे? कर्म से। कर्म कैलो करनी न धरनी त फेरा में परनी, बड़ा रे कठिन बा पार कई बैतरनी। तैरे नहीं आवे ओ तैरे नहीं आवे दरियाओं में बाडुबाव रे, जोनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे, जोनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे। साधक के अंतिम भाव बा कहता कि जौन करब उहे पैब, जौन कमैब उहे खैब। अब दूसरा के देख देखे मिथिलेश मत पछता, काहे कि सब अपना अपना कर्म के कमाई बा जो नहीं जब भोगत आदमी। करब उहे पैब, कमैब उहे खैब, करब उहे पैब, कमैब उहे खैब। दोसरा के देख दे अनिर पछतैब, दोसरा के देख दे अनिर पछतैब। सतुए पर सबूर कर, सतुए पर सबूर कर, मिली ना पुलाव रे, जोनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे, जोनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे। चलता डहरिया, पीरा जाल पाव रे, जोनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे, जोनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे, जोनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे, जोनियों से दूर बा